राम राम संगवारी हो, मैं हूं उमेश कुमार साहू। आज मैं आप मन ला ले जावत हंव बस्तर जिला के घना जंगल म, जहां पहाड़ के चोटी म बिराजे हवय हमर आराध्य देव ढोलकल गणेश जी। ये जगह सिरिफ तीर्थ नहीं, ये बस्तर के आस्था आय। ढोलकल गणेश जी बस्तर जिला के दंतेवाड़ा इलाका म हवय। करीब 3000 फीट ऊंचा पहाड़ ऊपर चारों तरफ जंगल, शांति अउ हवा म बसे भक्ति हे। कहे जाथे संगवारी, ये गणेश जी के मूर्ति आज ले करीब 1000 बरस पहिली बने रहिस हे। बिना सीमेंट, बिना आधुनिक औजार, इतना ऊंचा पहाड़ म अतका सुंदर मूर्ति आज घलो सब ला अचरज म डाल देथे। ढोलकल पहुंचना आसान नइ हे। करीब 3-4 किलोमीटर पैदल चढ़ाई करना पड़थे। रास्ता म जंगल, पथरीला डगर अउ शांति भरपूर। थकावट जरूर होथे, पर जइसे गणेश जी के दर्शन होथे, सब थकान अपने आप उजड़ जाथे। ऊपर पहुंचे के बाद हवा म घुल गे भक्ति, घंटी के आवाज अउ एक मन म एक अलग सुकून। अइसे लगथे जइसे खुद गणेश जी कहत हवय, "आ गेस बेटा।" ढोलकल गणेश सिर्फ मंदिर नहीं, ये बस्तर के पहचान आय। हमर संस्कृति, इतिहास अउ आस्था के संगम। हर छत्तीसगढ़िया ला एक बेर जरूर दर्शन करे बर आना चाही। अगर आप ला मोर वीडियो पसंद आय तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब करो। जय जोहार।